राजाधिराजाय प्रचव्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे कामान् कामकामाय मह्यो रामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यो ॐ तत्सर्व ॐ तत्पुरान् नमः अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु रुद्रस्त्वं विश्वत्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वर सद्यो जातं न वक्ष्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवेनादि भवे भवस्वमा नमोद्भवाय नमः रामदेवाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतनमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तन्नो रुद्रः प्रचोदयात् तन्नो दन्तिः प्रचोदयात्